सबसे पहले हम पंडित माहिर मृदुल आप सभी आदरणीय श्रोता बंधुओं के प्रणाम कर रहल बानी। समाज के सामने हमेशा एक एगो तरह तरह के समस्या आवत रहला है भैया। कबो सुनाइल की मुँह नोचवा आ गइल बा तो कबो काला बंदर, लेकिन आज समाज के सामने एगो अलग प्रकार के समस्या आ गइल बा भैया। सुने में आवत बा कि महिला लोगन का चोटिए काट दिहल जात बा। बहुत पहले एगो गाना सुनाइल कि कान में झुमका चाल में ठुमका कमर पे चोटी लटके, ऐसे ने चोटी पर बहुत सारा गाना गवाइल। आज श्रृंगारिक कवि लोगन के मुँह से चोटी का बखान बहुत ही सुने के मिलल बा। और हो भी काहे न भैया, महिला लोग बिना खाए कुछ दिन जिए का सोच सकेली, लेकिन बिना चोटी के एगो पल जिए का कल्पना भी ना कर सकेली। चोटी केस नारी के 16 श्रृंगार में से एगो श्रृंगार मानल जरा। यही केस के तरह तरह के आकार प्रकार से रूप दे दे के आकार दे के नारी अपनी सुंदरता में 4 चांद लगावेली। लेकिन आज वही चोटी पर बहुत बड़ा संकट आ गया बा भैया कि चोटिए काट दिहल जात बा। अब ये चोटी कैसे कट जात बा, एक एक केहू कुछ कहत बा। लेकिन कुल मिला के हमारी माता बहनी में एगो डर एगो दहशत समाइल बा। यही तरह सुबह अपनी दादी का बार कटाइल देख के गुड़ियावा भी डरा गई बा। अपनी बार के लेके कैसे चिंता में पड़ल बा, ओके हम ये गीत के भाव के माध्यम से बताओ तनी। हरे दादी जी का जहिया से हरे काट गइल बरावा, दादी जी का जहिया से काट गइल लहटावा। बाप रे बाप, बार के मेहरा रिक्शा लगी है भैया। चनरी का जहिया से काट गइल लहटावा, गुड़ियो डेराइल बिया आई चोटी कटावा, गुड़ियो डेराइल बिया आई चोटी कटावा। अरे चनदी का जहिया से कट गइल लटावा, दादी का जहिया से कट गइल लटावा, गुड़ियो डेराइल बिया आई चोटी कटावा, गुड़ियो डेराइल बिया आई चोटी कटावा। ए बाबू धोरान कैसन कुल गाँव में हाला सुना था रे बाबू की मेहरा लोग चोटी कटा जाती है। ए बाबा ये गांव में ना पूरा देशों में हाला बाटे चोटी कटवन के। आप पर विचार कर सकतानी जा, सोच सकतानी जा कि देखी डर कौनी हद तक बन गइल बा लड़की के। ओढ़नी से राखतिया बांध के कपार हो, तने ना घरे घुस जात बिया होते ही अनार हो। ओढ़नी से राखतिया बांध के कपार हो, घरे घुस जात बिया होते ही अनार हो। चिहुक जाले तनी को जो सर के दुपट्टा नहीं ये तना दिक्कत बा। चिहुक जाले तनी को जो सर के दुपट्टा, गुड़ियो डेराइल बिया है छोटी कटवा, गुड़ियो डेराइल बिया है छोटी कटवा। अरे बाप रे बाप, इतना चोटी कटवा का डर फैल गइल बा समाज में। ये आजकल गाड़ी पर हेलमेट लगावल जरूरी ना, राती का सुतला पर मेहरारू लोग हेलमेट लगा के सुता ताड़ी लोग कि कहीं चोटी ना कटा जाए। एक जगह तो जब घटना हो गई जहाँ महिला के भ्रम में एगो साधु बाबा पकड़ा गई। एगो साधु बाबा सुतल रहल दुआर पर, कहा करबो मर्दे बबो को घर ही नियर आइए गइल है। कौनो के नजर गई लंबे लंबे बार पर, एगो साधु बाबा सुतल रहल दुआर पर, कौनो के नजर पड़ल लंबे लंबे बार पर। महिला के भ्रम में कटल साधु जी के जटवा, अरे महिला के भ्रम में कटल साधु जी के जटवा, गुड़ियो डेराइल बिया आई छोटी कटवा, गुड़ियो डेराइल बिया आई छोटी कटवा।
नौकी प्रधान जी के कट गए लटवा, नौकी प्रधान जी के कट गए लटवा, गुड़िया डराइल बिया आई छोटी कटवा, गुड़िया डराइल बिया आई छोटी कटवा, गुड़िया वो डराइल बिया आई छोटी कटावा, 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 गुड़िया वो डराइल बिया आई छोटी कटावा। मोटी है या छोटी है, चोटी तो चोटी है।